हमरा हलियो अंसारी बेल्टेक मानुष। हमराक जबानटा हली ठीक कुड़माली भाषा। ई कुड़माली भाषाय हमराके किछु जानेला हेती, सुनेला हेती, बुझेला हेती। हमराके लैंग्वेज हेकी, हमराक जबान हेकी, ई जबानटाहूँ हमराके सिरिफ आर सिरिफ दोसराके जबाने हमरा जे बाहब आर चलब आर ओकरे भरे हमराक ऊपर भरोसा रहती आर हमराक जबानटा हेराइ जाती, इटा केसन कथा? इतिहास हमराक आही। तो इतिहासेक हिसाबे उ जबानटा हमराके कुड़माली जेटा आही, कुड़माली भाषाय दुई चारिटी बात हमें तोहराके सुनाबोहन, बुझाबोहन। जाने केर बात है कि हमरा कहाँ ले आइला और कहाँ जाब, आर हमरा केर माने मंतव्य स्थल कौन जगह है कि कहाँ ले आइला हो, हमरा केर जबान किना है कि, हमरा केर लैंग्वेज किना है कि, हमरा केर धर्म आर मजहब किना है कि, हमरा केर सोसाइटी किना है कि, इटाके हमराके जानेला हेती। यदि हमरा ना जानियो, ना बुझियो, इटाकेर ऊपर यदि हमरा केर ख्याल आर ध्यान ना रहे, तो हमरा केर इतिहास लुप्त होय जातेक, हेराय जातेक। ले कौन जाइत हकोत? जोल्हा हकोत, न कुड़मी हकोत, न खोट्टा हकोत, न बादिया हकोत, न महतो हकियो हमरा। ठीक महतो केर जबानटा आर हमरा जबानटा एकबारे सेम सेम मिली जाए। तो उ लोग गिला आर हमरा किना ओखर खून आर हमरा खून किना आलादा है की? नहीं, एके है की। जबान एक है की। हमरा केर माने सोसाइटीटा एक है की। हमरा केर रहन बसन चलन खावा दावा एके है की। तो हेबे पारे जे हमरा एकदिके दोसरा साइडे चले गेली हो, आर तोहरा सब दोसरा साइडे चले गेला है। इतिहासे कहे है जबान के एतबारे, आर हमरा केर रहन बसन खाना पीना के एतबारे। परिवेशे कहि रहला है जे हमरा एके हेकियो आर हमरा केर नबी एके हेके। अल्लाह यदि एक हेके, तो नबियो एक हेकोत। अल्लाह ताला नबी आर रसूल के माने हर एक जमाना, हर एक जमाना एक एकटा काल पाइराइ गेले, एकटा नबी आइलाक। नबी दीन, धर्म, मजहब एकर सब सुनाव लागलेन, बुझाव लागलेन, देखाव लागलेन। आर ओकर जखन टाइम I गेले, मरि गेलाक, चले गेलाक, फेर दोसरा एकटा नबी आइलाक। उ नबी आइके फेर बुझाव लागलेन। आर एहे किसिम, माने मुसलसल एके बादी गिरे अल्लाह ताला नबी आर रसूल के पठावेत के आहेन, पठावेत के आहेन, पठावेत के आहेन। आखिरी पैगम्बर जेटा हमरा के रहला, इटा हला हमरा के जनाबे मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। आखिरी पैगम्बर के बादे आर कोनो नबी नहीं आवता। अखन नबी आर रसूल केर काम, दावत ओ तबलीग के काम, बुझावे केर काम, सुलझावे केर काम, एखन एहे भालो लोके के ऊपरे निर्भर करि रहला है। जकरा सब तालीम याफ्ता हकोत, पढ़ल लिखल हकोत, जे सब लोग गिला जानो होत जे हमरा कौम आर समाज आर हमरा मजहब आर हमरा दीन आर धर्म कहाँ रहे हेली, तो उ सब लोग गिला केर इटाई हिस्सा लेना, अंशग्रहण करना आर अपन कौम के दोबारा जगावना आर चेतना देना हमरा के लाई जरूरी है कि यदि हमरा अपन ई लैंग्वेज are जबान आर भाषा आर मजहब आर धर्म के यदि हमरा छाड़ी दिहो, तो हमरा मुशरिक हे जाब, काफिर हे जाब, बेदीन हे जाब, आर आखिर हमरा के जहन्नमे जाय ले जाती। एह टकले अल्लाह ताला हर जमानाय नबी आर रसूल के पठावल हथिन। ता नबी पठावल हथिन, नबी दावत तबलीग के काम करत के रहला। करते, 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 करते आखिर ये लोकटा चले गेला, फिर दूसरा नबी के अल्लाह पाके पठावले। 1,24,000 नबी आर रसूल के अल्लाह ताला पठावले। एकरा सबके कामे हेलेन दावत तबलीग के काम। हर गाँवे जकरा सूझ बूझ, ध्यान आर दिमाग आहेन, पढ़ल लिखल तालीम याफ्ता जकरा हकत, ओकरा लाई वाजिब आर जरूरी आहेन। हम एकटी छोट्ट कथा तोरा के कहबो हन, जेहने राखबे है जे इस्लाम के अपप्रचार केसन हिसाबे हेला है आर हेवे है एखनो, हेला है आर हेवे है एखनो, इस्लाम मजहबटाके एखनो नी माने पारला हथिक। बोले, कोने नी मानला हत? हमरा लोके नी मानला हत। गैर कौमे तो दूरे केर बात हेके, गैर कौमे तो दूरे केर बात हेके। हमरा गिलाई हमरा एखन तक अपन इस्लाम धर्मटाके एखन तक माने नी पारला होक। आर जानी नी पारला। पढ़ी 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 के मौलवी आर मौलाना हेइ के PhD, LLB degree करी के आइला हिस, मास्टर हेइ गेला हिस, तैं तालिम याफ्ता गना हिस गाँवे केर, तो तोर किना हो? खाली मौलवी केर किना इटा दायित्व आर जिम्मेदारी हेके जे वहीं नमाज पढ़ावते हेन, वहीं जलसा करताक, वहीं बुझावते हेन, वहीं तबलीग करताक, आर तोय तालिम याफ्ता हेला हिस जनरल, तो तोर किना इटा केर वही नेखो? सबे शिक्षित लोक के लाई जरूरी आहे। एकटा लोक जदि केउ कोनठिन काढ़ाई गिरी गेला है तो किना धरिक नी उठाबेसिन? एकटा लोक जदि एकटा रास्ता धारे पड़ि गेला है तो केउ धरिक नी उठाबेसिन? उठावना जरूरी हेके। चाहे वही हिंदू रहोक, मुसलमान रहोक, जैन रहोक, बौद्ध रहोक, क्रिश्चियन रहोक, डोम रहोक, हाड़ी रहोक, चामार होक, जे जाते रहोक ना, ओकर खून आर हमर खून ओहे एकेटा हेके। हमरा केर आबहावा जेटा हेकी, तोरो ओटाई आबहावा हको। तोर जेटा आबो दाना हको, हमरो आबो दाना हकी। हेबे पारे हमरा जबान गिला अलग हेकी, लेकिन हमरा केर जदि हिसाब देखल जाए तो खून, रक्त, मांस आर हड्डी, आबहावा आर पानी जतना आहे सब तो एके। तोर घरो ओहे हवा हको, हमरो घरो ओही हवा हकी। तोर खून जैसन हको, हमरो खून ओहे खून हकी। तो हमरा ई तफात कहाँ है गेला ही? हमरा दूर कहाँ है गेला ही हो? नी हेला ही हो, एके आई हो। सिर्फ समझे केर आर बुझे केर एतबारे हमरा दूर है गेला ही हो। जे उटा ओकरा में तो मुसलमान हेके, उटा तो महतो हेके, उटा तो खोट्टा हेके, उटा तो जोल्हा हेके, उटा तो बादिया हेके, उटा तो आदिवासी हेके, इगला हमरा केर निजे करला हो। नहीं तो अल्लाह ताला, अल्लाह नबी कहत जे जतना मानुष हा सब आदम एकर बेटा बेटी होगा। कुल्लुहुम मिनत तुराब, दुनिया में जितने हैं सब मिट्टी ही के हैं। अरे सब कोई अपना भाई भाई है। मेरे दोस्त और बुजुर्गों, हम लोगों को सोचना और समझाना ज़रूरी है। दिमाग हम लोगों को फिर साजिश करना पड़ेगा, उसको धुलाई करना पड़ेगा और अच्छे अच्छे आदमियों के पास जा करके हम लोगों को सुलझाना ज़रूरी है। जे देखा हमरा एके हेकियो, तोर चेयरटा आर हमर चेयरटा एके काठे केर हेकी, तोर खाना आर पीना आर चा आर बाटीटा एके हेके तो हमरो हेकी। तोके जे सुरुजे ताप देहो, ओहटाई तो हमको दे रहला है। अल्लाह तो नी भिनावला है। जे ई मुसलमान हेके तो एके देबे, सुरुज टिक ताप देबे, ओके नी देबे, ऐसन तो बात नहीं। देखा, जदि हजारों मानुष के काटल जाए तो खून ओहे एकटाई बहराते, एकीटा खून निके। तो भाईनिन आर मायनिन, हमरा के खूब तो गहराई ले हमरा जेटा एखन हेलाई हो जोल्हा कहत, केउ हमरा के खोट्ठा कहि दहत, केउ तो कहत जे एकरा सब इहा आदिवासी हेकत, एकरा आदिवासी के संगे मिलजुल एकरा के रहेन, जेई कहत, लेकिन खून एकटाई हमरा के की, हमरा के एकटू बुझे ला हेती। शिरिक आर बेदात बहुत बड़ो जिनिस हेके। अल्लाह ताला कहेस है, अल्लाह ताला कहेस है, देखे जे सब गुनाह तो कहे माफ करि देबो, सभ्भे गुनाह तोर माफ करि देबो। जेना करला हिस, चोरी करला हिस, बेईमानी करला हिस, हरामी करला हिस, चिटारी करला हिस, सब माफ करि देबो। लेकिन जदि अल्लाह कहेस है, जदि तोय हमर संगे काउके शरीक करि देसिन, शरीक, अल्लाह के शरीक बनाई देलसिन, ओते अल्लाह केसन हेके आज तो केउ नी कहे पारला। लाइसा कामिसलिहि शाइ। अल्लाह केसन हेकत आज तक दुनिया एकेर विज्ञान आ जतना बड़ो ऐतिहासिक हेबोक आर पढ़ल लिखल हेबोक, आज तक नी कहे पारताक जे अल्लाह केसन हेके। अल्लाह केसन हेके, लेकिन हामी कहि देन धरा के अल्लाह केसन हेके, अल्लाह नबी कहत, कुल हुवल्लाहु अहद। अल्लाह कहे एक नबी के, आखिरी पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के, कुल अल्लाहु अहद, अल्लाहु समद। हे नबी, तोय कहि दिहिन जे अल्लाह एक हेके, अल्लाहुस समद, अल्लाह बेपरवाह हेके। 3 नम्बर हेले अल्लाह लम यलिद व लम यूलद, अल्लाह ना काके जनम देला हेन, आर ना अल्लाह काकरो पेट ले जनमला हे। व लम यकुल लहु कुफुवन अहद, आर अल्लाह केर समान, अल्लाह केर बराबर केउ दुनियाय नैखत। लाइसा कामिसलिही, अल्लाह कहेसे हे हामी काकरो मिसाल नी। अल्लाह के कबिसिन जे गाछटाक समय, ई गाछटाक रकम हेके अल्लाह, न पीपड़ गाछटाक रकम हेके, न ताल गाछटाक रकम हेके, न पहाड़ेक रकम हेके, न जमीन रकम हेके, न चाँदेक रकम हेके, न सूरजेक रकम हेके। अल्लाह तो होलक स्रष्टा, आर हमरा होलो सृष्टि। हमरा होलो सृष्टि, आर अल्लाह होलक स्रष्टा। अल्लाह कहेसा लाइसा कामिसलिही शै, हामी काकरो रकम नहो। तो हमके काकरो संगे नी मिला पारबे, ना चाँदेक संगे हमके तस्बीह दे पारबे, ना सूरजेक संगे हमके तस्बीह दे पारबे, न तोय दुनियाक संगे देबे, न तोय पहाड़ेक संगे देबे। लाइसा कामिसलिही शै, अल्लाह किसी के मिसल नहीं है, अल्लाह काकरो रकम नहे। तो अल्लाह केर नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रहमतुल्लिल आलमीन कहल गेला हेके। रहमतुल्लिल आलमीन सारे जहान केर अमीन हेला, अमानतदार हेला। माने? हाँ, माने अल्लाह के नबी के जमाना जाहिलियतो ओके विश्वास करले हेथिक, विश्वास करेलथिक। कोनो जदि आहेन तो ओके अमानत देलथिक, अल्लाह के नबी राखि देलथिन। उदगे लाइले कुटा राखि देलथिन। ई राखि देलथिक तो राखि देवे केर वजह देखो जे उ लोकटाक जतना लोके ओके देथिक अमानत, आर एको दिन, कोनो दिन एक जर्रा परिमाण नष्ट काम नहीं हेलिक। अमीन कहेलथिक, अमानतदार कहेलथिक। विश्वस्त। विश्वस्त। तो विश्वासे वस्तु हेबेक, विश्वासे वस्तु पावल जाएक। आज हमरा केर विश्वास उड़ि गेला ही, उठि गेला ही। ठीक ओहो रकम जे एकटी बुढ़ी काँटा दे देवे हेलिक। आर उ रास्ताटाय अल्लाह के नबी जाइत हला, जे उटा केर वजह जे ओकर काँटा जदि लागेक, व्यथा हेतेक, रास्ताटा छाड़ि देतेक। एहटा गला उइ करे हेली उ कामटा। लेकिन एक दिन देखो त अल्लाह के रसूले जे रोजाना तो काँटा रहे, काँटा गिला तो आज नी देखि पाबो हम। तो अल्लाह के रसूले पूछलेथिन जे भाई, ई रास्ताय काँटा रोजाना रहे, हमी जावा आसा करे हेलो, आज तो काँटा नेखे। बोलो जे बुढ़ीटी जे तोर दुश्मन हेको, उ बेमार हे गेला ही, जाकर वजह ओय आज नी आवे पारला ही, काँटा तोर रास्ताय नी देला हेके। तो अल्लाह के रसूले सुनी के अफसोस नी करला, बल्कि अल्लाह के नबी के तो राग होना चाहिए। हमर तोर रकम लोक हेले पर रागाई जाते लाग। हरामी बुढ़िया मरबो नी करली, अल्लाह मरबो नी करला ही, आइजो नी मरली, हमके काँटा देवे हेली, सतावे हेली, आर आज ओय बेमार हे गेला ही, तो हमी तोके कहबी मराबी, मरोक बददुआ देबी। लेकिन अल्लाह के नबी किना करला, सोपड़ी के अल्लाह के नबी बूढ़ी केर घर पहुँची गेला। आर जाय के कहेती, बूढ़ी माय, तोर किना हेला हो, 2 दिन ले, 3 दिन ले देखि नी पाओ हो तोके। बोलछे, हमर एसने हे गेला ही, ज्वर हे गेला ही, सर्दी हे गेला ही, काशी हे गेला ही, एहटाक लाई हमी नी जाइले पारला हो। तो जदि हमी एसने किसिम करी के नरम हेके, भद्र हेके, लोक के जदि हमी धरे, तो हमर बाते काहे नी धरताक? दीन इस्लाम अद्दीन युसरुन, दीन आसान हेके। झाँके झाँक, दले दल इस्लाम कबूल करेले तैयार आहात, लेकिन हमरा के मुसलमान केर चाल चलन, अखलाक are कारकिर्दगी आर हमरा केर हरकत सकनात आर हमरा के चला बुला रहन सहने लोक बदजन हे जात, एरा की रकम आछे हो, एरा की रकम आछे हो। एकटा मुसलमानेकेर चरित्र, चाल आर चलल केसन होवा चाही। नबीकेर चरित्र, जतना नबी आब रसूल आइला हात, सबकाई तबलीग करेलाई, पैगामात पहुँचावेलाई, दावत तबलीग देवेलाई। जैसन मानुष ठीक आहात, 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 तकर बादे आस्ते आस्ते आइट धारे आइलाक, आइट धारे एकटु किनारा चले गेलाक, हुनके चले गेलाक, भटकी गेलाक। भटकी जखन गेला, तखन अल्लाह पाके एकटा नबीके पठावले। उ नबी आइके तखन का फेर माजा घोषा करे लागलेन, एसने हेबेक, एसने करेला हेबेक, एसने हेबेक, तोरा एसने काहे करी, एटा करी, ओटा करी, फेर सुलझाव दिलेन। सुलझाई दिलेन, फेर एकटा जमाना चले गेले, एकटा काल चले गेले, फेर अल्लाह एकटा नबी पठावले। जेई तबलीग करिन बुझाविन, लोग बिगड़ी गेला हात, फेर अल्लाह नबी पठावले नबीके। असने दिन हेते, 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 जे हजरते मूसा, ईसा, इब्राहिम, दाऊद, सुलेमान, अय्यूब आर जतना नबी आहात, एके बादिगरे अल्लाह पाके नबी आर रसूलके पठावले रहलेथिन, आर हर जमानाय एक एकटा नबी आर रसूलके पठाइके मानुषके अल्लाह पाके इस्लाह करावलेथिन, आर ओकर इस्लाह कराइके, सुधराइके, ओकर दिल आर दिमागके घुरीके माजिके सुधरावल गेले। लेकिन अल्लाह के नबी आखिरी पैगंबर आवल बादे ई जिम्मेदारीटा कोने करतक एखन? तो अल्लाह ताला कहत, जे सब आलिम गिला हात, पढ़ल लिखल लोग गिला हकत, तालिम याफ्ता हकत, जनरल लोग हकत, ई लोग गिलाक लाई उचित आहेन, जरूरी आहेन, जे तोय पढ़ल लिखल हेकिस तो तोर लाई जरूरी हेको, जे लोग गिला बिगड़ी गेला हात, नमाज पढ़े लाई नी आवो होत, दीने केर कामे नी आवो होत, मसला मसाइल बुझो होत नहीं, हरामी खाहत, बेईमानी करहत, लुटारी करहत, तो ई लोग गिला के समझावे लाई जरूरी आहे जे हमरा केर गाँव घरे जेगला पढ़ल लिखल तबका केर लोग हेकत, ओकरा के लाई जरूरी आहे जे ई छौआटाई नमाज नी पढ़े सामी, चोरी करे सामी, बीड़ी खाए साहे, शराब पिए साहे, मद खाए साहे, गांजा खाए साहे, गुटखा खाए साहे, खैनी कोहे साहे। तो इगला हर गाँवे केर जिम्मेदार सरदार जकरा हको, तकरा के खबर लेवे ला हेते हेन माझे माझे जे तोरा ई सब काम गिला कहाँ करी हा। इटा जदि ना कहे पारसिन, तो कयामतेर दिने मौलवी बा, मौलवी केरो कोनो खैरियत नी रहते। मौलवी हे रहिस, बड़ो पगड़ी ले घुरी बुले हेलिस, खूब जलसा करे हेलिस, लोग के बुझावलेसिन नी, घर वाला के सुधरावलेसिन नी, आर बड़ो बड़ो फतुआ दे बुले हेलसिन, कयामतेर दिने बुझी लेबे। तो हमरो नाजात नेकी भाई, आ तोरो नाजात नेकु। लेकिन काम करला हेती जतना टुकु हेबेक समय हमरा के दावत तबलीग के काम करला हेती आर बुझावेला हेती। जे ठिनका जाके पाओबे ओके हमके सुधरावना है। रे काहे नमाज नी पढ़िस? पढ़ो मौलवी साहेब, काहे कोई दिन ले देखी नी पाबो हूँ। तो तुई किना मने करे जे नी मरबे? बुझाई दे। एक टुकु टोका मारी देले उ लोकटा फेर नमाजी हो जातक। प्रतिवेशी केर संगे हमरा केर चलाफिरा केसन हेती, छे हिन्दू होबोक, मुशरिक होबोक, काफिर होबोक, ओकर संगे हमर रवैया हेती। बोलो, "हई तो हमरा केर भात नी खाताक, हमरा केर गोस नी खाताक, हमरा केर टियन नी खाताक, हमरा बिछानी नी बसताक।" नहीं, हमर पड़ोसी हेके, ई पड़ोसी भाईटा हमर हिन्दू हेके, हमरा केर गाँवटाई आहात, से मिली आइयो हमरा। तो कोनो समय ओ बासिर जदि बोसरा जदि ओकर हेइ गेले, कोनो इहा, तो चले जाओ हमरा। सुधरा केर कोनो हेइ गेले, तो हमरा कठिन जा। की होयेछे भाई? कখন এরকম হলো? হ্যাঁ, তো দেরি করে দিলে কেন? এত তাড়াতাড়ি হসপিটাল আছে আমাদের সামনে, এখানে পৌঁছে দেওয়া দরকার ছিল। তোমরা জানো না স্ট্রোক হয়ে গেছে? এতনাটি তো আমি কহে পারবি ওকে। তো এতনাটি যদি আমি কহে ওকে, তো ওকে দিলটা কেমন লাগতে? যে মৌলভী সাহেব আছে, এইটা কথা বললো, এরকম কথা বলে গেল, মাস্টার সাহেব এই কথা বলে গেল যে তোমরা দেরি করিও না, স্ট্রোক হয়ে গেছে, তাড়াতাড়ি হসপিটাল নিয়ে যাও। হ্যাঁ, নবী সাহেবের জামানায় তো আল্লাহ রসুলে স্বয়ং একটা মেহমান চলে আইলো, আর খাওয়া দাওয়া হইলো, পেশাব পায়খানা করে কোনো একদম পেট ফুলে গেল। কি করবে তখন? একদম ওই আবর্জনা যেটা আছে সেটা ধুয়ে মুছে সাফ করে এখন বাইরে গেল। মেহমান আছে যে, মেহমানের পেট খারাপ হয়ে গেল। তো পেট খারাপ যখন হয়ে গেল, तो उआर खिदमत केमन हिसाबे करे दिछे। तो उ लोकटाय, हाँ, हजरत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मक्का केर लोके अमीन आर सादिक कहे दिलथिन, अमानतदार आर सादिक। कोनो दिन कोनो मानुष के कष्ट, दुख, दर्द नि देला हथिन। एटाक वजह बहुत एसन मुशरिक काफिर अल्लाह नबी के इजा पहुँचावला हक, कष्ट करला हक, कष्ट देला हथिन, लेकिन अल्लाह नबी कोनो दिन बददुआ नि करला। अल्लाह ताला एहटाक लाई अमीन आर सादिक हिसाबे अल्लाह नबी के राखल गेला हथिक। सारा मक्का वासी अल्लाह नबी के बहुत एसन अमानत चीज, सोना चाँदी टाका पैसा अमानते ओकरा के जमा देवे हेलथिन आर राखे लाई देवे हेलथिन जे ई लोकटा भालो हके, ई लोकटा सच्चा हके, ई लोकटा भितरे कोनो गलत चीज नहीं हके, ई लोकटा बहुत ही ईमानदार हके। ई हिसाबे अल्लाह के रसूल के सादिक आर अमीन हिसाबे जनगणे कबूल करिले रहथिन। आर एहे सच्चाई केर एतबारे, एहे सच्चाई केर एतबारे अल्लाह के नबी केर माने उलिया दर्जा बहुत ऊंचा मकामे पहुंची गेला। बहुत ऐसन चीज है कि अल्लाह के रसूल माफ करी देला हथिन, माफ करी देला हथिन, क्षमा करी देला हथिन। जे अल्लाह के नबी के रकम चरित्र आज तक पृथ्वी दुनियाय एखनो नी बहराइला हत। जदि अल्लाह के नबी कड़ा हेबे तेला, अल्लाह के नबी जदि रूखा हेबे तेला, अल्लाह के नबी के जदि मेजाज खूब टन हेबे तेले हेन, तो इस्लाम नी फैले तेलेक। इस्लाम नी फैले तेलेक। कि जितना ही दबाओगे उतना ही उभरेगा। जतना ही कष्ट देला हथिन, अल्लाह के नबी सही लेला हथिन। आर सही लेवल वाले कोन दिन बददुआ नी करला हत, अपन उम्मत के लाई, अपन कौम के लाई। जदि चाहे तेला, बददुआ करे तेला। काहे जे जतना नबी एवं रसूल आइला हत, तमाम नबी आर रसूल केर दुआ मुस्ताजिबुद दावात हेके। दुआ, बददुआ करले कबूल हो जाते। लेकिन अल्लाह के नबी जदि चाहे तेला, तो बददुआ करी के सबके हलाक करी देतेलथिन। अल्लाह के नबी के ई खसलत आर ई माने चाल आर चलन रहे हेले। हमरा तो सहेला नी पारब, मेजाज कड़ा है जाती, रूखा है जाम, बर्दाश्त नहीं हेबे से, हमें टने आइ जाम, पेछार आइ जाती, झगड़ा करम, लूटपाट करम, दल बल लेके हमें कते किना करेला पारम। लेकिन अल्लाह के रसूले जदि कड़ा हेबे तेला, तो आज इस्लाम इतना बड़ो फैले तेलेक नहीं। आर बहुत सारा अल्लाह के नबी केर वाकयात आहे, जेटा अल्लाह के नबी करला हत। आर ई कहे केर एतबारे आर हेबे केर एतबारे अल्लाह केर नबी आज तक ओखर जतना भी हुस्न अखलाक है, हुस्न अखलाक माने चाल चलन, चरित्र एतना सठिक है, आज तक अल्लाह के नबी के कोनो गाते तिल निखे। जे अल्लाह के नबी मारला हथिन काकू, धक्का देला हथिन, काकू मारला हथिन, पिटला हथिन, गारि देला हथिन, आज तक कोनो तारीखे नी बता पारो हत। एटाक लाई मक्का वालारा अल्लाह के नबी के रहमतुल्लिल आलमीन के उपाधि देव रहथिन। लकब, उपाधि, लकब अल्लाह के नबी के देवल जाय रहे, मक्का वासीरा देव रहथिन, अमीन आर सादिक। एकटा लोक बेचारा अनजान हेके, आर मस्जिद के वहाँ जाइके छर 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 पेशाब करे लागला। तो दोसरा लोग के, "मारहक पिटहक, धरा, काहे मारे, मारे, धरे, ए हरामी, काहे पेशाब करे सा? किना करे सा पेशाब? हैं?" तो अल्लाह के रसूले फौरन कहले, "ए थम, पेशाब फेर वाला दी।" पेशाबटा हेइ जाक, तकर बादे कहबे से। काजे उ ओक्तोय पेशाबेक समय यदि ओके धक्का देवल जाय, चोट देवल जाय, तो ओकर पेशाब रुकि जातेक, आर पेशाब रुकि गेले हेबे पारेक स्ट्रोक हेइ जातेक, लोकटा मारा पड़ि जाताक। तो मामूली मामूली चीज गिला यदि तोरा हमरा खोलि के देखियो, तो हमरा निजेइ बुझेले पारोक जे अल्लाहक रसूल जे उलिया दर्जा बहुत ऊंचा मकामे पहुंची गेला। मामूली मामूली चीज गिला हमरा नजरअंदाज करि दिहो, आ नजर ले गिराइ दिहो। ओ की होइलो रे, की होबेक रे? ना, आज हमरा केर अदब नाय, अखलाक नाय, तहजीब नाय, तमद्दुन नाय, छोटो केर बड़ो केर तमीज नाय। जाकर वजह एकटा छोटो छौआ ओके गारि देक। रहीमुद्दीन, रहीमुद्दीन। हाँ, साला की बटे? ई तो ठोंक बटे। इटा तो ई करछे, ऊ करछे। इकला ब्यापार हेइ रहल है। तो भाइनिन आर माइनिन, सबकेই हामी कहब हन जे बेसी कड़ा ना हैया, मगरूर ना हैया। गुरूर, मगरूर, घमंड नहीं होना चाहिए। हाँ, अहंकार, बड़ो अहंकार, दौलत केर, पैसा केर, टाका केर बड़ाई ना करिस। आज हेला हो, काइल दिन हेराई जाइले पारिस। तो कुदरत की फितरत ने लचक दी है, जितना ही दबाओगे उतना ही उभरेगा, जितना ही दबाओगे उतना ही उभरेगा। जतना ओके दबाबेसिन उभरोताक। काके जलाबहिन, सताबहिन, उ लोकटा बादे चमकि जाताक। काहे खाली ओय निजे तहम्मुल, बर्दाश्त, सह्य, धैर्य राखिके रहि गेलाक, तो उ लोकटा चमकि गेलाक। आर यदि कड़ा हेइ जाइतेलाक, फट करि भाँगि जाइतेलेक। इस्लाम हमरा नी पाबैतेली हो। तो भाई आर माइनिन सबके हामी एटाई कहब हन जे खूब जल्दी रुखि ना जाइहा, कड़ा ना हेइ जाइहा, मानुषेक पासे जाए केर, बसे केर जगह ले, आर मानुष के मानुष बनावहन, मानुष के मानुष बनावला हेतो हन, इंसान के इंसान बनावला हेतो हन। आर यदि तोय कहि चाहे पैसा वाला हको, तोर कथा हामी नी मानुम, हम टाका वाला, हम बिल्डिंग आही, ई तो घरे केर भिखारी हेके, दुई पैसा ओकर कोनो आमदनी नेके, ई तो फकीर हेके, नादान हेके। नहीं, अमीर आर गरीबे फरक नी हेबेक। इन्नका लखुलुकुल अजीम, अल्लाह नबी केर शाने ई आयत ती आइला हेक, इन्नका लखुलुकुन अजीम, अल्लाह केर नबी केर जे खसलत ता रहे हेलेक, खुल्क़े अजीम, बहुत बड़ो अखलाकमंद रहेला। ई अखलाकमंद यदि नी हेबे तला, चरित्र आर अखलाक लेबो लहजा ओकरा यदि कड़ा हेबे तेले हेन, तो इस्लाम कबूल नी करे तला। यदि कोनो कड़ा जिनिस हेबे, are okay यदि नमाबे लाई खोजे, तो फट करि भमा जेतेक। जितना ही झुकोगे, उतना ही तुम्हारा मर्तबा बढ़ेगा। जितना झुकबे, बस वही शाख बचती है जो लचक जाती है। हैं? बस वही शाख बचती है जो लचक जाती है। डाइर एकटा तुई धरलाहिस are okay भाँगेला खोजिसी, तो उ डाइरटा के धरि के जे भाँगबेसिन तो नमी जाहेक, आर जखन नमी जातेक तो नी भाँगतेक। तेटा कहे जे फितरत की कुदरत ने लचक दी है, जितना ही दबाओगे उतना ही उभरेगा। काको यदि डुबावलाई खोजे हिसिन, तो ओके डुबाव नी पारबेसिन, ओई नरम आहे, ओटा काटी के ऊपर हेइ जाताक। भाई are my are सभे के हामी एटाई कहबो, इन्नका लखुलुकुन अजीम। अल्लाह के नबी सरवरे कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एकर बहुत बड़ो अखलाके अजीम लेके आई रहत, जाकर वजह आज कयामत तक अल्लाहर नबी केर नाम बाकी रहतेक। अल्लाहर नबीर सम्बन्धे एकटा बाजे मन्तव्य, जे अपप्रचार, जे मोहम्मद एकटा नबी आइसेछे, तो ई नबीटाई मानुषेर उपरे आक्रमण करछे, हमला चालाछे, लुटपाट करछे, आर किछु करछे, एइ कथाटा, गुजबटा किन्तु छड़ाइ गेल। तो सबाइ बले पालाछे, पालाछे तो एकटी बुढ़ियो निजेर पटलाटा निये कुहुन जाछे, पालाछे। अल्लाहक नबीकेर अखलाक चरित्र बले खूबे खराब, खूब जालिम हेके, एसने हेके, ओसने हेके, लड़ाकू हेके, मारेहेन, पिटेहेन, आर बहुत दर्दनाक अजाब देहेन। ई किसिमेर अफवाह उठि गेलेक, आर उठि जखन गेलेक, अपप्रचार जखन हेइ गेलेक, तखनका आस्ते आस्ते कथाटा बाढ़ि गेलेक। बाढ़ि जखन गेलेक, तो एकटी बुढ़ी निजेकेर लुगा फाटा लेके, मुड़टाइ लेके, धीरे धीरे उहूँ देश छाड़ि के पराइ लाई खोजे चाही, जाइ चाही। तो जाइ चाही, तो जाते जाते अल्लाहकेर नबीकेर सामने जाइके पहुँचि गेली। अल्लाहक नबीकेर पासे पहुँचि, उहूँ एकटा पटला मुड़टाइ लेके जाइ चाही। तो माई, कहाँ जाइ रहल आहिस? बोले, बेटा, मक्का एकटा लोक आइला है, ई लोकटा आइके हमरा केर देशे केर, गाँवे केर, घरे केर अशान्ति करि देला हेन। तो ई लोकटा एकटा कोनो मजहब निजेकेर आनला है, एकटा धर्म लेके आइला है। आर एकर धर्मे सब दीक्षित हबहत, एकर धर्मटाइ, मजहबटाइ इस्लाम धर्म लेके आइला है, आर ई धर्मे सब जाइके ढुकि जात। एहटा हिसाब पारा हूँ जाहूँ, केउ रहेलाई नी पारो ती जगहटाइ। एसन लोक हेके। इस्लाम कबूल करे लागला। जखन इस्लाम कबूल करे लागला, तखनका सबके कह देलथिन जादूगर हेके, जादूगर हेके। एइ सबके जादुई बहकाइ के मुसलमान करे हेन। ई देशटाइ आर रहल नी जातेक। बूढ़ी मानुष किना आवला बावला सुनली आर बुझली, पटलाटा लेली मुड़टाइ आर धीरे धीरे जाय लागली। तो जाते जाते अल्लाहक नबीर संगे साक्षात। कहाँ जाइस बूढ़ी माई, कौन जगह जाय रहल आहिस? बोले, बेटा ना कहिस, मक्काई एकटा लोक आइला है, आर ई लोकटाई केसन जे एकटा धर्म आर मजहब लेके आइला है, सबके मुसलमान करि देहेन। जादूगर केउ कहे हेथिक, केउ तो मंत्र पढ़ावाला कहे हेथिक, आर कोने कोन किसिमेर कहि रहला हात, एहटाक लाई सबके छाड़ी छुड़ी के पराइ रहला हात, हमियो अपन देश छाड़ी के जाइके रहला हूँ। सब पराहात, मक्का ले मदीना दिगे जाहात, केउ रहेलाई नी पारहत, जादूगर हके, सबके मुसलमान करे हेन, कुना एकटा मजहब लेके। तो जाते जाते रास्ताय बूढ़ीक संगे मुलाकात। हे बूढ़ी माई, तुई कहाँ जाइस? बोले, बेटा, कोन जे लोक आइला है, केउ रहेलाई नी पारहत, सबकाई छाड़ी के, देश छाड़ी के पराहात। कहे गे माई, बूढ़ी माई, एतना बड़ो पोटला लेके जाहिस, दे हामी मुड़टाई ले लो। तोय आगुई आगुई तोय चले, तोय पेछुई पेछुई चले, हामी आगुई आगुई चलम। एह करते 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 ओकर मंतव्य स्थाने आपन जायगा जहाँ जायक रहेले उहाँ तक पहुँचाई देलेक। तखन बूढ़ी कहेक, बेटा रे, तोय कोने हेकिस? तोय हमर एतना बड़ो उपकार करि देले, एतना तो भालो काम करि देलाहिस, एह भालो कामटा करबो जे हामी तोके भुले नी पारो हूँ, जे तोय कोने हेकिस? बोले, देखे माई, बूढ़ी माई, हामी हेलो मोहम्मद, हामी नबी आर रसूल हेके आइला हूँ, एहटाक लाई हमके देखि के सबकाई पराहात, हामी काको मारी हन निही, पीटी हन निही, काकरो संगे हमर कोनो गलत काम नेइ कि लोके छाड़ी के आपन मने पराहात, हामी काउके मारी हन निही, पीटी हन निही। तो ओ बेटी छवाटी बूढ़ीटी शांति हे गेली, बूढ़ी इत्मीनान हे गेली।